भगवान, जब से लॉकडाउन होय हे ना, इति का बताएं, इति मोर डौकी ह परेशान करत हे घर में होता, ए कर, ओ कर, ये कर, यहाँ जा। अब इति लइका साले मन ऑनलाइन नहीं आथे। हैं, सरकार कहथे ऑनलाइन पढ़ाओ, ऑनलाइन पढ़ाओ, कोर्स कंप्लीट कराओ, कहाँ से कराए भैया? हैं, लइका च मने देखत हे। बेबी बेबी सो जा, लाल पलंग पर सो जा। अरे, आइच, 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 आइच। आगे साले नालायक मन ह। कैसे रे दीपांक? तोर पीछू कहाँ, कौन से खंडहर में जाके लुकाए रे? हैं? कुछ गलत काम थोड़ी करत हे? No sir, I am एकदम fine sir. I am Kabir Singh छोटे भाई, आने स्मॉल ब्रदर दीपांक sir. I am sir no drinking sir. Only water piying, water, पानी। Yes sir. You continue, continue, continue sir your study. I am very fine. Yes. अउ तैं कइसे कोमल बेटा, तैं का करत रहे रे? हैं, एतका बल्ले तोला होश हवास हे कि नहीं हे? 11 बजे क्लास लगथे कहिके। पता है सर, तभे तो सूते रहे हूँ। वैसे भी क्लास 11 बजे, अभी तो 6 बजे सर, सूतन दे ना यार। साले पहली घड़ी ल देख। कैसे हो हीरो? तैं का करत रहे जाए एतका बेल्ले? का करबे सर, खंती म गे रहेंव। अपन घर के मई बसरा कमाने वाला। भूख मरत हन। ये लॉकडाउन आए गे त अउ भूख मरत हन। का करबे सर, भूख। अरे नहीं रे बेटा, नहीं मैं समझ सकत रे। अरे का है ना, तैं बताए न अपन कहानी ला, त मोर समय के याद आ गिस ना। नहीं। मोला तो मोर घर के मन ह। नहीं तो जब तो समय मिलही, मैं क्लास लगा तैयार हूँ, ठीक, कोई दिक्कत नहीं है, ठीक है ना? संदीप। का बाबू? वो कल के कुकरी बाचे रिहिस, तेल कुकुर ला दे देते रे। ओहो, तुमन कभू नहीं सुधर सक रे। का बता, तुमन अपन जिंदगी म का करहत। कहूँ मोर बस चलतीच ना, तो कोरोना के वैक्सीन के ना सबसे पहले टेस्ट तुम्हरे ऊपर करते हूँ। ज्यादा नहीं तो कम से कम हमर देश के काम तो आता कम से कम। चलो, सब बात छोड़ो, क्लास अब फोकस करा। अरे, मोर क्लास में तो तीनों झन लड़का है ना, ये चौथा लड़का कहाँ ले आ गया? सर, मैं मियाँ खलीफा तोर छात्रा। अरे, तैं अस का बेटी, ये तो दाढ़ी उढ़ी कैसे आ गे हो? का हे सर, लॉकडाउन के सेती काया पलट केंद्र बंद हो गए हे, एखर सेती पूरा रंझन रंझन दाढ़ी आ गए हे सर, का करबे? वैसे एक काया पलट केंद्र का हे बेटी? ब्यूटी पार्लर ल ही काया पलट केंद्र कहिथे सर। वो का हे, आजकल महू महाभारत अउ रामायण देखत हव, तेला देख देख के हिंदी सीख गे हव सर महू। अब वही तो ठीक बात ला छोड़ा, अउ पढ़ाई में फोकस करा। चल रे संदीप, चल तो पढ़ तो। जैसी आपकी आज्ञा प्रभु। अब ए का हे यार? अरे कहे न सर, रामायण अउ महाभारत के प्रभाव हे कहिके। अरे बस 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 भैया, बस हो गए तुम्हारा रामायण महाभारत, ठीक है। अब वही तो ठीक बात ला छोड़ा, अउ पढ़ाई में फोकस करा। चल रे संदीप, चल तो पढ़ तो। एक ठन जंगल में एक झन भूखा शेर रहत रिहिसे। तोर चड्डी का रे? चड्डी? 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 ये दाई चड्डी, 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 ये दाई। अम्मा, मैं ऑनलाइन पढ़ाई करत हव। होता है कि चड्डी पे उठा लेना। सब मन देखा थे पूरा। अरे, चड्डी करवा देता है तू। तो सब मन देखा कर। हाँ? ए, अरे। आई, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे चल, तैं हट ओती भाग। अरे, देख रहे सर। अरे सर, टूरा बेर्रा, चड्डी नहीं देती, फेंक दे रहे थे। नहीं सर, नहीं सर। एकर चक्कर में एकर बाबू हा गमछा पहने घूमत रहिथे सर। सॉरी सर, सॉरी सर, आज के बाद नहीं होगा सर। ओला मैं चेता दे हूँ, अब नहीं होगा, चल दे। हो गे तुम्हर? नहीं। तुम्हर लफड़ाई कभू नहीं जाए बेटा हो। चल रे दीपांक, का करत हस? चल पढ़ तो तैं। सर, I am very दरुहा man, not a छात्र। I am not study, no career, no future, no डौकी लइका, नो टेंशन। जब मोला ये सब चीज से चाहिए ही नहीं, एकर से मोला मतलबे नहीं है, त मोर पढ़ाई के कोई मतलब नहीं है। अरे हे भगवान, ये सरकार भट्ठी ल काबर खोलिस भगवान? ये एखर असन कई झन अइसे छात्र होही जिमन एखर नाम से कोई नहीं पढ़ पात है। का बताओं, का होही तुम्हर रे? लेकिन सर, एक बात बोलंव का? हाँ बेटा, बोल। सर, बचपन ले लेके आज तक हमन पढ़ाई लिखाई ला ही सबसे ज्यादा जरूरी समझत रहेन, लेकिन साले ला आज पता चलिस कि पढ़ाई ले ज्यादा जरूरी दारू पीना जरूरी है। राम, राम, राम। का बतावें लइका मन ला, हे भगवान। तहीं ह बता सर, पढ़ाई लिखाई ला अगर जरूरी समझतिस त सरकार ह पहिली स्कूल अउ कॉलेज ला खोलतिस। अउ दारू पीना जरूरी हे तभे तो भट्ठी ला खोले सर। तहीं बता, पढ़ाई जरूरी हे धुन दारू पीना जरूरी हे? अबे का बताओं तुमन ला, डंडा देत रे। ना, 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 ना सर, डंडा मत चलाबे, तोर लैपटॉप ह टूट जही अइसन। मतलब 30,000 के चोट। मतलब सर, हमर वीडियो देखे नहीं पाए, मैं खाली पाकी। Oh my God, oh my. ए ले, रख दे नोनी। का बताओं रे, कहीं अपन ना औकात मांगा ना। सुन तो जी, बंटी ला छौछा देबे अउ सब्बो घर के बर्तन ला मांज देबे। हाँ, आत हूँ, आत। ता तोर गोड़ हाथ ला टोर के बैठार दूं। आत हूँ ना, हाँ, हाँ, आत। हमन ला पढ़ात हस, जोजुआ, जोजुआ मन ला। अरे सर तो चल दिस। अब का करन? दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोटा के आत ले दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करा, हमर चैनल ला सब्सक्राइब करा अउ कमेंट करे ल झन भुला। अउ अभी फिलहाल हमर वीडियो अब आते रही लगातार, कंटिन्यू कोशिश करबो आप मन ला, हमन तुहर एंटरटेनमेंट का ध्यान रखबो। अउ एक बात पूछना रहिसे, तो कैसे हैं आप लोग? तो अभी हमन कैरी मिनाटी भाई के ऊपर फुल सपोर्ट है, कोई टेंशन नहीं। कैरी मिनाटी भाई, आप जो बोलना है बोलो, हम आपके साथ हैं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जिन जिन पाप करहा, तेन तेन भोगहा। जिन जिन पाप करहा, तेन तेन भोगहा। तोर मुंह म क्या? नंबर तो मैं दे दूं, वो खाली पहले मोर एक ठो शायरी सुन ले। जिन जिन, चलो हाँ। सर, खंती खने बर गे रहेंव, मोर घर में कमाने वाला कोई नहीं है, भूख मरत हन, खाए बर नहीं है। दे दो बस। ठीक है, बोलो, देख लो। हो गया। रुक जा बे, रुक जा ना। भाई, भाई, पिए के पानी ला भाई, थोड़ा जल्दी से, मिनट। एक ठन जंगल में एक झन शेर रहत रहिसे, ओह बिकट भूखा रहय। ओह अपन चारा के तलाश म पूरा जंगल ल घूमत। अरे संदीप, ए, अरे आवाज तो वो। अबे ढंग से होती ना, फेंक दे।